जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल साक्षी सीजी ब्लॉग मा। संगवारी हो, आज मैं हा जेन ब्लॉग ला स्टार्ट करे रहें ना, जेन मतलब जब मैं सबसे पहले स्टार्ट करे रहें ना, वही सूट ला आज मैं पहने हाँ, और ना बहुत दिन बाद पहने हाँ। तो चलो बने रहा चैनल मा। अभी हमन जाबो कोचिंग, बरा देहारी से, लेकिन संगवारी हो पीता तो हमन नहीं माना, तब वो बरा वरा बना लेथन, लेकिन अभी नहीं खावा, आके खाहूँ कहि के रखे हवा मैं बचा के। पूरी मटिया आए भाई। ले चलो, बने रहो ब्लॉग मा, जाथन बाहर। और गंदा आ जाथे गा, तेकर नाम से पानी, हाँ, गंदा आ जाथे। स्कूल चल रहे छोटू? अरे, वो जावा दादा, तुही मन। अति वजन है का हो? तो पानी गिरत पीछे ले। बैठ, अरे, अरे, अरे। बैठ ना ता, निकल। ठकवा, ठकवा, जात देख ना भूरी। जात होता है। कुछ भी मिल जाही तेमा जाबो, पता नहीं अभी कहाँ जो जाबो तेला, लेकिन अभी तो कुछ हाथ नहीं है। मैं यहाँ अपने जात ला देख लेता हूँ, काय करो, है ना संगवारी हो। जाबो, बड़ दिन बाद में खुद ब्लॉग व्लॉग बनात हूँ, ऐसे लागत हवय, लेकिन नहीं संगवारी हो, कंटिन्यू करे के कोशिश करता हूँ, लेकिन जानथो ना, है ना, काम बहुत सारा रहता, फैला के रखे हैं मजा लेते हुए। और मैं आ गया घर। अभी ये इतना दिन में घाम रेंगत रेंगत आए हैं संगवारी हो, तब ले दिमाग खराब हो पूरा। जात हवा, लेकिन ना, जब गर्मी दिन रहथे ना, तो पेड़ पौधा मन नहीं जागे, तो पूरा हमन के खेत दिखथे और घरो दिखथे, लेकिन अभी घरो नहीं दिखथे, घर के पास पहुंच गए हैं। ये दे। तो संगवारी हो, आते साथ ना मैं भिड़ गए भात खाय ला, देख सकते हो चूल्हा के पास मा। और तबे बचा के गए ना बड़ा ला, आवत खाओ करके। वैसे संगवारी हो, काला काला बड़ा पसंद है, कमेंट में बताओ। मैं तो खाना के साथ बड़ा खाता हूँ, एक वजह से ही मैं ना नहीं खा रहा हूँ, खाओ कर तो जल्दी जल्दी रहे संगवारी हो। तो संगवारी हो, आ गए हैं कोचिंग ले। अउ अभी आप मन ला बता देत हूँ मैं हा कि मोल खुदे हंसी आथे, खाए पिए के बाद, टन होए के बाद मैं हा, ए दे, देखो भूरी, मैं रात हा खाए पिए ला छोड़ नहीं सका मैं हा। का करत हस भूरी? पानी भरत हस? हो रे, अभी ना, ए बाल ला कंघी करत हंव एकर मैं हा। सर्दी में सब पका है। तो चलो कंघी कर लेथन, फिर मिलथन। लास्ट में दिखाऊँ है कि इतना चोटी आथे। मांजे बर तो होए गे। बर्तन ला मांजे पूरा होए, लेकिन अभी मैं चोटी बना हा भूरी के, तेकर बाद मांजी। धोए नहीं रहेस का भूरी? अब तबीयत खराब नहीं। तबीयत खराब है? ये भूरी की चोटैया। अब मोर लगा नहीं आए ना संगवारी हो, इसने लगा नहीं है। अब अपन मन से लगात ना वो है। वो देख गुथ दे हैं, छेड़ धना निकाले हैं और गुथे हैं। और अपन बाल ला बहुत कैसे कैसे मोड़ा था। ए, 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 ए। वो चपक दे का भूरी? आज ना संगवारी हो, तेन चकचक लगथे। ए अरे, चमकात हे बर्तन। एक ठन हमन मानबो, भूरी मांजी तेकर। सब के भूरी ना भूरी। सब ला मान दीजिएगा। जल्दी से एमा पाइप फिट हो जाही ना, तो थोड़ा सुविधाजनक। नहीं, ऐसे घर में वो है तो का जरूरत है, कुछ नहीं। तेला वो मेर बनाना है, इससे तुम मतलब भूरी। हाँ। हाँ। ठीक कहा था। चल, तैं बर्तन मांज, जात महूँ सिलाई करहूँ। एल पकड़ कंघी ला, तोर चोटी हो गे बाबा, तो बर्तनो मांदरिस, महूँ बर्तन वर्तन मांजना है अभी। संगवारी हो, चलो अभी चलथन, काबर कि आज बर न कल संडे संगवारी हो, अउ ना त आज सुते के मन करत, लेकिन काय करबे, काम करे पड़ी अभी, बहुत सारा काम हे छोड़ के भी मैं ना। काम अत्ती ना कूट कूट के आलस भर गे मोर में, इससे मोला लगत हे भाई आजकल कुछ दिनों से। तो चलो बने रहो व्लॉग में। हमर घर में वीआईपी मन टीवी देखत हे। अभी कर डारे हमर ड्रेस चेंज और बनत हे अभी का सब्जी, है ना, का सब्जी बनात हे दिखात हवं मैं, हाँ। काबर कि बंटी गे हे और दाई गे हे, चले हे गाँव बुआ मन घर, और घर में बच गे मैं, भाई और पापा, तीनों कोई। अम्मा भी हवा, लेकिन अम्मा नहीं खाओ खाना संगवारी हो, तो तीनों कोई बनात हवं मैं हा खाना ला, सब्जी दे चुचुकिया के। तो चलो बने रहो व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर व्लॉग वीडियो मा। आज संगवारी हो संडे हरे, तेकर वजह से मैं है ना समझ कै बजे नहाए हंव, देखना नहीं पता ना, 12:30 बजे, 12:30 बजे नहाए हंव। त मोला का देखा, मत देख। नहा धो के मैं हो गया हूँ रेडी, लेकिन नहीं तो तैयार वार नहीं हुआ था, मतलब इसने नहा धो डारे हैं, खा पी डारे हैं, इतना जान दो। अब तहूँ मोबाइल चला के शौक लागत, तहूँ मोबाइल ले लेबे। वो शाम हो गए है ना, फिर भी ना मैं ह देखो आज ना कंघी वंघी नहीं करे हंव, एकदम शाम हो गए है, आप मन ल दिखत होही है ना। और आज संडे के दिन ना इसने बीत जाथे, पता नहीं कैसे कैसे। एक कनी में आज मैं कुछ काम भी नहीं करे हंव, सुबह भी जोन कर रहे तेन कर रहे हंव। और दाई आगे हे देख। हाँ। ए ले, मच्छी खवा दिया तूने। कि रही बपरा मच्छी ला। अरे ये देख, अरे हंसी इतना ही। आज मच्छी ला खा दिस बिलाई हे संगवारी। सुन ना, एला घिस काय कर? ए दे। ए केला ला। कोई का है? आज ना सही संगवारी हो ना दाई हा आगे। ते तवन केला धर के ले आना। मतलब दिस हवय। दाई हा खाबो कहिके। हमारे अउ ना संगवारी आज बंटी मच्छी पकड़ के लाइस हे। अउ तहले फिर ना, तहले का कहिथे ना मच्छी सब ला खा दिस बिलाई हा। नहीं रे, अबे चाटी मत, अबे ला कैसे खींचता तो छेना चीज लेके साले हैं। आ दे। तो खिड़की ले मांगे आथे। एक ठो देते ना, ओ बाबा हे भाई। धर, मोर अब एक ठो वो बना था मैं। एक ठो तोर, एक ठो करिया के, अब एक ठो बंटी के। अब तो गोरिया के हो। हाँ? सर्दी का बाबा। का बनाबे? डालिया? नहीं, मैं देखा था, वो रोटी बना। छी भाई, मत बना, हटो तो ती, रोटी बनावे आन तान। मत तो बनाते हैं। आए हो, देखो, देखो, ओ फैका हो दे, पूरा धुआं धुआं हो दे, डेचकी जलत हवय। ले मैं जात ददा, मैं अपन काम बूता करंव।